नमस्कार। आसंतु कल्पना करिबा एमिति गोटे जगार जेउठी गोटे पटे देशकु शक्ति देउथिबा कोइला खणीर धुआं आउ अन्य पटे सेही सबुज जंगल भितरे बाघर गर्जन। हाँ, आज आमे कथा हबा ओडिशार सेही विचित्र जिल्ला अनुगुल विषयरे। यह एक एमिति जगह जहाँ भारतर भविष्यत पाई एक बहुत बड़ प्रश्न छिड़ा करुछे। तेबे चलंतु एही जटिल कहानीकु टिके भल भावे बुझिबाकु चेष्टा करिबा। तेबे ए दुईटी चित्रको टिके पाखरु देखिबा। गोटे पटे अछि शिल्पर शक्ति माने बड़ बड़ कारखाना कोइला खणी जहा भारतर अर्थनीतिर चककु घुराउछि। आउ अन्यपटे सेठी अछि प्रकृतिर अपूर्व सौंदर्य, घंच जंगल, महानदीर नील पाणी आउ हजार हजार वर्षर पुरुणा संस्कृति। एही दुईटी अलगा दुनिया केमिति गोटिए जगारे एकाठी चालिछि। एहा ही तो अनुगुळर प्रकृत कहानी। तेबे आज आमे एही कहानीकु केमिति बुझिबा। प्रथमे आमे देखिबा अनुगुळर एही द्वंद्वकु, तापरे एहा केमिति भारतर एक शिल्पशक्ति केन्द्र पलटिछि। एहापरे आमे एहार परिवेश आउ संस्कृति विषय जानिबा, आउ शेषरे देखिबा शक्ति परिवर्तनर एही बड़ दोचकीकु, आउ प्रश्न करिबा कोन एक सबुज भविष्यत संभव। तेबे चालंतु आरंभ करिबा आमर प्रथम भागरु विरोधाभासर जिल्ला। एठी आमे सेही मूल द्वारकु देखिबा जहा अनुगुळर एही दुईटी अलगा परिचयकु जन्म देइछि। एही संख्यागुड़िक भितरे किछि रोचक कथा लुचि रहिछि। देखंतु एते बड़ शिल्प केन्द्र हेले भी एठी प्राय 84% लोक गाँरे रुहंती आउ साक्षरता हार पाखापाखि 79%। किंतु एहा भितरे भी पुरुष आउ महिलांक मध्यरे एक बड़ फरक अछि। एहार अर्थ कौन? एहार अर्थ भविष्यतरे जेतेबेले नुआ धरणर काम आसिबो सेथिपाई लोकंकु प्रस्तुत करिबा एक बड़ चैलेंज हबो। एबे आसंतु कहानीर द्वितीय भागकु। एठी आमे देखिबा केमिति अनुगुळ भारतर शिल्प पाई एक इंजिन रूम भली काम करुछि। एही नामगुड़िक ही अनुगुळर अर्थनैतिक मेरुदंड। MCL महानदी कोलफिल्ड्स कोइला बाहर करे, सेही कोइला को व्यवहार करी NTPC बिजुली तैयारी करे, आउ नाल्को देश पाई एल्युमिनियम उत्पादन करे, सेहीपरि JSPL तैयारी करे इस्पात। माने गोटिए जगारे एते सबु बड़ बड़ शिल्प एकाठी होई एहाकु एक प्रकृत इंडस्ट्रियल हब बनै दैछंती। केवल एही गोटिए संख्याकु देखंतु 57 मिलियन टन रु भी अधिक प्रतिवर्ष। प्रतिवर्ष एतिकी कोइला एठारु बाहारे। एहार परिमाण एते बड़ जे एहा सारा देशर शक्ति चाहिदा पूरण करिबारे एक बहुत बड़ भूमिका निभाए। किंतु कथा खाली कोइलारे अटकिनी। भारतर प्राय 72% एल्युमिनियम उत्पादन ओडिशारे हुए, आउ तार एक बड़ केन्द्र हेउछि अनुगुळ। एहा केते गुरुत्वपूर्ण? देशर प्रतिरक्षा हेउ किंबा विमान तैयारी सबुठी एहार आवश्यकता रहिछि। हेले एते विराट उत्पादनर फायदा कौन जदि जिनिसगुड़िक ठीक समय बजारे पहुंची पारिबनी? तेबे चालंतु सेही गुरुत्वपूर्ण कथाटिकु देखिबा जहा एही शिल्पकु चलाउछि किंतु एक बड़ दुर्बलता भी साजिछि। एही समय रेखा निजे ही पूरा कहानी कहि देउछि। NH55 जहाकि ए अंचलर आर्थिक जीवन रेखा, तार 4 लेन काम वर्ष वर्ष धरी झुली रहिछि। देखंतु जेउ काम 2020 रे सरी जेवा कथा ताहा पई एबे कोर्ट को हस्तक्षेप करी 2026 रो डेडलाइन देबाकू पड़ुछि। आउ एही विलंब केवल समयर अपचय नुहे, एहा एही अंचलर अर्थनीति पई गोटे बहुत बड़ बाधक। एबे आसंतु कहानीर मोड़ को पूरा बदलै देबा आउ तृतीय भागकु जिबा। एठी आमे देखिबा अनुगुळर एक संपूर्ण अलगा परिचय, तार प्रकृति, आस्था आउ संस्कृतिर कहानी। कल्पना करंतु कारखानार धुआंठारू बेसी दूर नुहे सेठी अछि सातकोशिया। एही गोटिए नाही अनुगुळर पूरा अलगा एक चित्र सामनाकु आनी दिए। एठी महानदीर सेही गभीर गंड, घंच जंगल आउ सेठी बाघ, हाथी एवं घड़ियाळ कुंभीरंकर घर। एहा सताने शिल्प और प्रकृतिर एक अविश्वसनीय सहावस्थान। आउ केवल प्रकृति नुहे, ए माटीर आध्यात्मिकता भी बहुत गभीर। एठी पुरी जगन्नाथ मंदिरर अविकल प्रतिरूप शैलश्री क्षेत्र अछि। आउ सबुठु आश्चर्य कथा हैला मां हिंगुळा जे अग्निर देवी से एही कोइला अंचलरे पूजा पांती। भावन्तु त शक्ति आउ आस्थार की अद्भुत मिलन। एही सबु तीर्थस्थान एठाकर लोकंकर जीवंत विश्वासर प्रमाण। आउ तालचेरर गणेश पूजा एहा तो खाली गोटे पूजा नहे, एहा पूरा सहरर परिचय। 100 वर्षरु भी अधिक पुराणा ए परंपरा। पूजा समय रे पूरा कोइला सहरटा जेंती उत्सवरे बुड़ी जाए। एते चाकचक्य, एते आलोकमाला भितरे एहा देखै दिए जे शिल्पर कठिन परिश्रम भितरे भी सामूहिक जीवन केते सुंदर और जीवंत होई पारे। एबे आसंतु
ଆମ କାହାଣୀର ସବୁଠୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ମୋଡ୍ ଚତୁର୍ଥ ଭାଗକୁ। ଏଠି ଅନୁଗୁଳର ସେହି ଦୁଇଟି ଦୁନିଆ ଶିଳ୍ପ ଆଉ ପ୍ରକୃତି ପରସ୍ପର ସହ ମୁହାଁମୁହିଁ ହେଉଛନ୍ତି। କାରଣ ପୁରା ଦୁନିଆ ଯେତେବେଳେ କୋଇଲା ଭଳି ଜୀବାଶ୍ମ ଇନ୍ଧନଠାରୁ ଦୂରେଇ ଯାଉଛି, ସେତେବେଳେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି, କୋଇଲା ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଥିବା ଏହି ଅଞ୍ଚଳର ଭବିଷ୍ୟତ କ'ଣ ହେବ? ଏହି ସଂଖ୍ୟାଟି କେବଳ ଏକ ଆକଳନ ନୁହେଁ, ଏହା ପଛରେ ହଜାର ହଜାର ଲୋକଙ୍କର କାହାଣୀ ଅଛି। ପ୍ରାୟ 54,000 ଲୋକଙ୍କ ପେଟପାଟଣା ସିଧାସଳଖ କୋଇଲା ଶିଳ୍ପ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ, ଆଉ ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ଅଧିକାଂଶ ତ ଅଣସଂଗଠିତ କ୍ଷେତ୍ରରେ କାମ କରନ୍ତି। ତେବେ ପ୍ରକୃତ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି, ଯଦି କାଲି କୋଇଲା ଖଣି ବନ୍ଦ ହୋଇଯାଏ, ଏହି ହଜାର ହଜାର ପରିବାରର କ'ଣ ହେବ? ଆଉ ଏହି ଚିନ୍ତାକୁ ଆହୁରି ଗମ୍ଭୀର କରିଦେଉଛି ଆଇଫରେଷ୍ଟ ନାମକ ଏକ ସଂସ୍ଥାର ରିପୋର୍ଟ। ସେମାନେ ସିଧାସଳଖ ଚେତାବନୀ ଦେଉଛନ୍ତି, ଯଦି ବିନା ଯୋଜନାରେ ଏହି ଶକ୍ତି ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଏ, ତେବେ ଏହା ଏକ ବଡ଼ ସାମାଜିକ ଆଉ ଆର୍ଥିକ ସଙ୍କଟ ସୃଷ୍ଟି କରିବ। ଏଠାକାର ଲୋକମାନେ ବହୁତ କ୍ଷତି ସହିବେ, ଆଉ ଏହାର ପ୍ରଭାବ କେବଳ ଅନୁଗୁଳ ଭିତରେ ସୀମିତ ରହିବନି, ବରଂ ପୂରା ଦେଶ ଉପରେ ପଡ଼ିପାରେ। ତେବେ ରାସ୍ତା କ'ଣ? ଏହାର ସମାଧାନ ହେଉଛି ନ୍ୟାୟସଙ୍ଗତ ଶକ୍ତି ପରିବର୍ତ୍ତନ ବା ଜଷ୍ଟ ଏନର୍ଜି ଟ୍ରାନ୍ଜିସନ୍। ଏହାର ମାନେ କ'ଣ? ଏହାର ମାନେ ହେଉଛି, ହଁ, ଆମେ ସବୁଜ ଶକ୍ତି ଆଡ଼କୁ ଯିବା, କିନ୍ତୁ ଏମିତି ଭାବରେ ଯେମିତି କୋଇଲା ଶିଳ୍ପ ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଥିବା ଶ୍ରମିକ ଆଉ ତାଙ୍କ ପରିବାର ପଛରେ ପଡ଼ିଯିବେନି। ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ନୂଆ କାମ, ନୂଆ କୌଶଳର ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା, ଏହା ହିଁ ଏହାର ମୂଳ ଲକ୍ଷ୍ୟ। ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଆମର ଶେଷ ଭାଗକୁ ଯିବା। ଏଠି ଆମେ ସେହି ସମାଧାନ ଆଉ ବଡ଼ ବଡ଼ ଯୋଜନାଗୁଡ଼ିକୁ ଦେଖିବା, ଯାହା ଅନୁଗୁଳର ଭବିଷ୍ୟତ ଲେଖିବ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖିବାକୁ ହେବ, ଏହି ରାସ୍ତାରେ ଯେତିକି ଆଶା ଅଛି, ସେତିକି ବିପଦ ବି ଅଛି। ଏହା ହେଉଛି ଭବିଷ୍ୟତର ଏକ ଝଲକ। ଅନୁଗୁଳ ଆଲୁମିନିୟମ ପାର୍କ ଏକ ବହୁତ ବଡ଼ ଯୋଜନା। ଏଠି କ'ଣ ହେବ? ନାଲ୍କୋ କେବଳ କଞ୍ଚାମାଲ ଦେବନି, ବରଂ ସେହି ତରଳ ଆଲୁମିନିୟମର ସିଧା ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ଗାଡ଼ି କିମ୍ବା ବିମାନର ପାର୍ଟସ୍ ଭଳି ଦାମୀ ଜିନିଷ ତିଆରି ହେବ। ଏହାର ସିଧାସଳଖ ଅର୍ଥ ହେଲା କମ୍ ପ୍ରଦୂଷଣ, କିନ୍ତୁ ଅଧିକ ରୋଜଗାର ଆଉ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ଭଲ କୌଶଳ। କିନ୍ତୁ ଆଶା ସହିତ ଆଶଙ୍କା ବି ରହିଛି। ଆଉ ତାଳଚେର ସାର କାରଖାନା ଏହାର ଏକ ବଡ଼ ଉଦାହରଣ। ଦେଖନ୍ତୁ, ଯେଉଁ ପ୍ରକଳ୍ପ 2023 ସେପ୍ଟେମ୍ବର ସୁଦ୍ଧା ସରିଯିବା କଥା, ତାର ନୂଆ ଡେଡ୍ଲାଇନ୍ ଏବେ 2027 ଡିସେମ୍ବର। ଆଉ ଏବେ ସୁଦ୍ଧା କାମ ମାତ୍ର 71% ହୋଇଛି। ଏଥିରୁ ସ୍ପଷ୍ଟ ଜଣାପଡ଼ୁଛି ଯେ ବଡ଼ ବଡ଼ ଯୋଜନା କରିବା ଯେତେ ସହଜ, ତାକୁ ବାସ୍ତବ ରୂପ ଦେବା ସେତିକି କଷ୍ଟ। ଆଉ ଏହି ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ଟଙ୍କା କେତେ ଲାଗିବ? ଏହି ସଂଖ୍ୟାକୁ ଦେଖନ୍ତୁ, 3 ଟ୍ରିଲିୟନ୍ ଟଙ୍କା, ମାନେ 3 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କା। 2050 ସୁଦ୍ଧା ଅନୁଗୁଳର ଅର୍ଥନୀତିକୁ ପୁରା ବଦଳିବା ପାଇଁ ଏତିକି ଟଙ୍କାର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିବ ବୋଲି ଆକଳନ କରାଯାଇଛି। ସିଧା କଥା, ଏତେ ବଡ଼ ପୁଞ୍ଜି ବିନା ଏହି ସବୁଜ ଭବିଷ୍ୟତ କେବଳ ଏକ ସ୍ୱପ୍ନ ହୋଇ ରହିଯିବ। ତେବେ ଶେଷରେ ଆମେ ସେହି ମୂଳ ପ୍ରଶ୍ନ ପାଖକୁ ଫେରି ଆସିବା। ଯେଉଁ ଅନୁଗୁଳର ପରିଚୟ କୋଇଲା ଆଉ ଶିଳ୍ପ ଉପରେ ତିଆରି ହୋଇଛି, ତାହା କ'ଣ ସତରେ ଭବିଷ୍ୟତରେ ଏକ ସବୁଜ ଅର୍ଥନୀତିର ମଡେଲ ହୋଇପାରିବ? ଏହି ପ୍ରଶ୍ନ କେବଳ ଅନୁଗୁଳର ନୁହେଁ, ବରଂ ପୂରା ଭାରତର ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ, ଆଉ ଏହାର ଉତ୍ତର ତାହା କେବଳ ଆଗାମୀ ଦଶନ୍ଧିଗୁଡ଼ିକର କାମ ଆଉ ନିଷ୍ପତ୍ତି ହିଁ ଦେବ।